राम राम। पूर्वांचलनामा भोजपुरी चैनल में आप सबन के स्वागत बा। हम हई शक्ति प्रकाश श्रीवास्तव और आप देख रहल बानी कार्यक्रम मतलब के बात। जीत के भी हार गए नीतीश। बिहार के बहुते जानकार माने जाने वाले जेडीयू नेता नीतीश कुमार भले ही 3-5 क के बिहार में एक बार फिर मुख्यमंत्री बन गए बाड़े, लेकिन इलाकाई राजनीति में एनडीए के उ पुरनका साख नहीं खे लौकत जौन पहले रहे। बिहार में महागठबंधन के धकिया के जब एनडीए सरकार के नींव पड़ल रहे तो सियासी गलियारन में उम्मीद जतावल जाए लगल कि केंद्र सरकार के आवे वाला अंतरिम बजट में बिहार खातिर कुछ ऐसन व्यवस्था जरूर होई जवना से बिहार के जनता समेत सियासी गलियारन में ई सनेश दिहल जा सके कि यह बदलाव कैले से ई फायदा भइल। लेकिन गुरुवार के जब केंद्र सरकार के अंतरिम बजट आइल तो ओमे यह कुल से जुड़ल कुछ नहीं रहे। लेकिन ऐसे एक चीज़ तो पता चल गई कि दुनिया की निगाह में 9वीं बार मुख्यमंत्री बन के नीतीश भले ही बाजी जीतल बुझाता हैं, लेकिन वो जीतल नईखन भालू खारल बाण। हालांकि यह पर अभिन ले कोनो नेता के कोनो बढ़न टिप्पणी लिखे आइल। बिहार में हफ्ता भर पहले जब एक बार फिर एनडीए के सरकार बनावल जात रहे तो वो समय सियासी गलियारन में बीजेपी और जेडीयू के बीचे भइल समझौतन के लेके कई तरह के बात आवत रहे। यह समझौता में जहां आवे वाला लोकसभा और विधानसभा चुनाव में सीटन के बंटवारा और मुख्यमंत्री के कुर्सी फिर से नीतीश कुमार के हाथे देले के बाद फाइनल भइल रहे, उस समय एक अलावा एगो औरी बात पर विचार भइल रहे। ई रहे कि केंद्र सरकार अपने आवे वाले बजट में बिहार खातिर विशेष राज्य का दर्जा और विशेष पैकेज के घोषणा करी, जैसे कि नीतीश कुमार जनता के बीच ही बता सकें कि बिहार के यही फायदा खातिर वो ऐसा फैसला लेना। बीएफए के जब केंद्रीय वित्त मंत्री निर्मला सीतारमण सरकार के अंतरिम बजट पेश कैली तो हमें ऐसा का कुछ नहीं रहे। ऐसे नीतीश आ बिहार के सगरो उम्मीद पर पानी फेर गई। लोकसभा चुनाव में बिहार के अहमियत के चलते ये उम्मीद जतावल जात रहे कि एक बार विशेष राज्य के दर्जा एवरी जरूर मिल जाई। यही बीचे चुनावी सर्वे कुलिन में भी एनडीए के खाली 15 से 20 सीटन पर जीतल बतावल जाए लागल। लेकिन नीतीश कुमार के दोबारा साथे आ गईले के चलते ये आंकड़ा बदल गई बा। यही मारे मानल जात रहे कि यह बार बजट में बिहार के मंगले पर न खाली गौर कल जाई बल्कि ओके पूरा भी कल जाई। लेकिन जब बजट आयल तो सब मामला उलट गई। न कोनो विशेष दर्जा मिलल न कोनो विशेष पैकेज, जबकि नीतीश कुमार पिछले दिनन जातीय सर्वे करा के बिहार के पिछड़ापन के उजागर करके एक पूरा व्यवस्था बना दिला रहना। इतने नहीं, एकरे अलावा प्रदेश के गरीब और पिछड़ा लोगन के माली हालत ठीक करे खातिर बिहार सरकार पिछले दिनन हर परिवार के 2 लाख रुपया देवे के घोषणा कैले रहे। लेकिन एह मद में भी बजट में कोनो मदद नहीं दिहल गई। ऐसे नीतीश जीत के बिहार गइल बाणे। एक कार्यक्रम में आज बस इतना ही। फिर मुलाकात हुई यही समय यही चैनल पर। तब तक खातिर नमस्कार।